फोनो ना कैला हने बेरा का हो नेचुरल ब्यूटी। बात करिए बा हम नेचुरल ब्यूटी हैं। ए भतारा कौआ हैं बाप रे बाप। आ देखा तनी परछाई कौआ के पर गइल बा त तोहर नेचुरल ब्यूटी झड़ गइल बा। देख हमार मर्द के बारे में कुछ कहले ना तो जुबान खींच के रखी लगा के कबाड़ दे जानत नहीं खेता करियन सन कहत लो अब तो कौवे मिल गइल बा। हमारा खातिर भगवान श्री राम बाड़न ठीक ना। अच्छा उ श्री राम बने कौआ आ तू बोले उनकर सीता। मैं मुस्खा के बिलार भली बगती करियन सन कहत लिह करियन सन काहे न गोर नेचुरल ब्यूटी तू खोजली। तू तो करियो से बाड़े ए तो हमने कहा कहत जे कि नेचुरल ब्यूटी है। हाँ तो नेचुरल ब्यूटी बटल ही बनी तो परछाई तो देख ले करियावे के करिया हो गलू नेचुरल से का बात बा। तोरा से बतिया गोई नहीं हां तोर से बोले गोई नहीं हां रे करियवन सा करियावा पेंट लगाता का तोहर ऊपर पहले तो कुमार में उजरका पेंट मारत रह नेचुरल ब्यूटी है। तो नेचुरल ब्यूटी बटले बनी ए कहबे तो तब करिया का काहे हो गलू कौवा के संगे रहला पर कौवे न होई ये हंस कहाँ ले होई। देख तू ढेर बोला ताड़े ठीक ना। ए तू ना बोलत रहलू कुमार पर नेचुरल ब्यूटी है हम हैं करियन से कहत रह कुछ बोलनी है हम अब तो हैं भगवान श्री रामो करिया रहलन हैं सीता शंकर जी करिया रहलन सीता मत ना कहत कि हम नेचुरल ब्यूटी हैं लेकिन तू तो कहत रही हैं मलिक मैं गांव सन लड़कन के एकदम पूरा यूपी बिहार जिला जवार में कुल में नेचुरल ब्यूटी हैं करियन सन हम सर आ तोरा के क्वेश्चन मिला तो देख ले जब ए हाय करिया कौवा पर करिया ना तू शूट कर रही पानी झरा जाता करिया खो जाता जो जो ठीक कहीं ना भगवान ठीक कहीं ना नेचुरल ब्यूटी तो करिया कौआ दी ओहो डुम कौआ मार चप्पल तोर मुंह फोड़ दे बाबे कौआ रे डुम कौआ दोगला कहीं के नेचुरल ब्यूटी मार चप्पल मुंह फोड़ दे मावा तब मोच कबाड़ दे देन कि ना दोगलू कहीं के करियन संसद हमरा के रास्ता चलल मुश्किल कर देता रसन काजन काहे खाते हमर बाप देख के बियाह कर दे सो करियन सन ले हम ना जननी की तना कोयला करिया बाटे हम ही खुद परेशान हो गइल बनी ओकरा से त गांव घर के त कहबे नु करिया सन बतावा कुंवार रहनी त का हमार नाम रहे नेचुरल ब्यूटी जेने जाई ओने आदमी कहे कि नेचुरल ब्यूटी जाती है आयो अब त जवन ना कहे के तवन कह देता रसन बाप हमार ले जाके भट देहलस कितना नेचुरल ब्यूटी हम फेमस भई रहनी ए दोगला सन के औरी नहीं खसा रास्ता चले देता हमरा के